गोरा वाला फोटो खिंचवाना था। गोरा वाला? हाँ। तो ते तो करिया हस जी। ओकरे सेती गोरा वाला कहत हंव गा। बंद करो, करिया दिख। हाँ। बढ़िया दिख जाए। ऐसे? चाहे फोटो कॉपी करवा ले, फोटो भी करवा। दोनों करवाए रहते हैं, बहुत जरूरी है। का है, जानते नहीं करिया मन के। हाँ, तो देख भाई, फोटो कॉपी होते रही। हाँ। घुमाए लेगबे नहीं? घुमाए लेगहूँ ना भाई, काबर नहीं लेगहूँ यार, घुमाए बर यार। तो कहाँ घुमाए लेगबे? तो घुमाए बर मैं तोला महादेव घाट ले जा सकत हूँ। अरे वाह यार। हाँ। मैं तो गए नहीं हूँ कभू। नहीं गए ना? हाँ। ओकरे सेती तो आए हंव इहाँ। यार, तो फोटो कॉपी पोस्टपोन करथन। ओला छोड़ ना यार, फोटो कॉपी। होते रही। होते रही। तो हाँ। बहुत गोरा हो जाहूँ एक आध साल बाद में। बाई बाई आही तेला। तो सुन ना। हाँ। तोला तो निमंत्रण मिले रहिस क्या खास? हाँ, निमंत्रण मिले हे। मैं ह तो का है, थोड़ा बिजी रहूँ। हाँ, बिजी आदमी। अउ कुल राहुल भैया ला तो आप मन जानते हो। कुल राहुल। कैमरामैन। यस। यस। ओकर आज शूट हे। कहाँ? वहाँ शूट करत हे महादेव घाट में। अरे वाह। हाँ, तो महादेव घाट में शूट करत हे, तो मोला निमंत्रण दे हे यो रुद्रा ब्लॉग। हाँ। आप मन ला आना है। जरूरी है। तो हाँ, जरूरी है। रिक्वेस्ट किया यार भैया बहुत ज्यादा। अरे यार, हाँ, रिक्वेस्ट तो है तो रिक्वेस्ट करते तो जानथस ते है नहीं, दिल के बात। मोला अच्छा नहीं लगे। यस। काली रात कन कैसे घूमत रहे हम? हाँ, पीछे, रिक्वेस्ट पीछे, में, हाँ। रिक्वेस्ट में, है नहीं? रात के 3 बजे तक, रात के 3-4 बजे तक, वो अलग बात है। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के यो रुद्रा ब्लॉग में। तो आगे आप मन बोलो जी। संगवारी हो, जैसे कि आप मन सुन चुके हो कि हमन जाने वाला हन महादेव घाट, और महादेव घाट एखर लिए जाथन काबर कि हमर कुल राहुल भाई हमन ला खास तौर पे बुलाए और ओकर शूट लगे है। हाँ। तो देखे बर आहू भैया, कुछ कुछ बता दू, कुछ कुछ सिखा दू। नादान है तुमन के सामने ऐसे वर्ड बोले है ना, तो ओखर मान मर्यादा रखे ल पड़ही और जाना ल पड़ही हमन ला। जरूर। कुछ कुछ बताबो भी नहीं। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, भले ही देखे जाबो, चुपचाप बैठ के देखो, लेकिन अपन मन में उसने रहे ना भाई कि हाँ, नहीं, हम लोग भाई को बताने जा रहे हैं और बताबो भी। बताबो। ठीक। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, फिर चलथन हमन महादेव घाट में, मिलाथन आप मन ला। चलो। संगवारी हो, हमन पहुंच गए हन महादेव घाट। थोड़ा बिजी, थोड़ा नहीं, बहुत बिजी शेड्यूल चलत है। आप मन देख सकत, भीड़ भाड़ लगे हुए हैं और अच्छा है नज़ारा, एकदम खाली खाली। ओती भीड़ है, वो अलग बात है, लेकिन हमन अब जात हन यहाँ से, कहाँ जात हन जी? अमलेश्वर। अमलेश्वर। लगभग कहा जाए तो। हाँ, अब यहाँ से शूट लगा के, यहाँ से शूट लगा के अब राहुल ह चले गए अमलेश्वर, और वही है जो कुछ देते हैं। वही मिलता है। हाँ। तो जैसे कि संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन पहुंच चुके हैं कुल राहुल भाई के पास। यस। यह महादेव घाट में मिले के वचन दे रहिस हे, लेकिन हमन ला कहाँ बुलाए शायद? परसदा में। परसदा। जे 7 किलोमीटर पड़तिस हमन ला, लेकिन बदकिस्मती से हमन ला 17 किलोमीटर पड़ गए और एखर हर्जाना एला भुगते ला पड़ही। ये है कि आज के डिनर एखर तरफ से, खुद बोलिस भाई अपन मुंह में, और भैया मन भी सबूत में है। ये हमर शुभम भैया। हाँ भाई। शुभम भैया। राम राम, जय जोहार आप सब। शुभम भैया टू, वन है, टू है। वन है, रात के, सुबह। जे चिन्हत हो कि नहीं चिन्हत हो, मैं चिन्हाहूँ ये भैया कोन हरे तेला। आप मन ला जरूर रूबरू कराहूँ भैया से। कोन भैया हरे, शुभम हरे कोन? है ना भैया? बताओ कि नहीं बताओ? कौन है वो शुभम साहू? ठीक। हाँ, वो इसमें थ्री लेयर वाला भी बना। चलो, कौन सा सीन है? अरे, मोतीपुर साइड जी। व्लॉगिंग चालू कर देते हैं। सुनाई नहीं दे रहा क्या आवाज? व्लॉगिंग चालू कर। नहीं करे हूँ। नहीं बना था ब्लॉग। हाँ। ओकर फिर ना आप देखबे ना वाला, खड़े होके एकदम स्टाइल से, पूरा हीरो वाला। एक बार वो हाय रे करिए। अब देख, जैसे किरण के मैरिज। किरण के अब एक साथ। हाँ, ओइला एक साथ नाचू। एक साथ करू बोला ना। किरण के मया। ठीक। पहली किरण के मया राजा रे, हाँ। ये हो गया, फिर किरण के मया राजा, ये हो गया। ठीक है। फुल एकदम ना। ये पार नहीं मत के का यार मोर। डांसर आदमी का बताए के जरूरत नहीं है। वर्टिकल बना रहा हूँ। नहीं, वो ये करथन का? हाँ, चल ठीक। कदम में लगा रहा हूँ। तो सुन ना। हाँ। नाच नचवाता रहते, समझ नहीं आते। और तोर बर कैसे नाचूं रे मैं, मोर बता ना। हे तोर बर ऐसे नाचों का, तोर बर वैसे नाचों का। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, मैं का बतावंव, भैया मन करा गे रहेन शूट में, शूट से तो स्टूडियो में फिर पहुंच गए, जहां स्टार्टिंग करे रहेन शूट हमन, ओकर फिर पहुंच गए हवन हमन। और भैया शुभम भैया मन रहिस हे बे, ओमन भी चल दिस, ओमन भी थोड़ा जल्दी जल्दी में रहिस हे, ओकर वजह से ओमन ला भी भेज देन, हमू मन आ गए। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे, ब्लॉग अलबजल बनाओ आप मन ला कैसे लगिस हे, तो मन जल्दी जल्दी ला फॉलो करो, सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, जो भी करना है करो यार, जल्दी जल्दी, बस मया दुलार मोला जल्दी जल्दी देवाओ आप मन ह अपन करिया भाई ला। मिलथन फिर अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, यो।